सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बजट पर भाषण देइत राहुल गांधी कहलका कि जनता अभिमन्यु हे त बजट उनका लेल चक्रव्यूह जैसन हे। बजट पर आज वित्त मंत्री सीतारमण देतन जवाब। दिल्ली कोचिंग सेंटर में तीन छात्रा के मौत पर संसद के दुनो सदन में होयल हंगामा। बिहार में 65% आरक्षण पर रोक हटावे से सुप्रीम कोर्ट कैलक साफ इनकार। झारखंड के मुख्यमंत्री हेमंत सोरेन के हाईकोर्ट जमानत बरकरार रखल। 10,800 फीट ऊंचाई पर सेना के 31 जवान 5 किलोमीटर पिरामिड के शेप में बाइक चला के बनौलन विश्व रिकॉर्ड। सांसद अफजल अंसारी के संसद सत्र में भाग लेवे के अनुमति भेटा गेल। इलाहाबाद कोर्ट उनखर 4 बच्छर के सजाए के खत्म कर देलक। हावड़ा से मुंबई जाए वाला हावड़ा सीएमएसटी ट्रेन चक्रधरपुर में बेपटरी हो गेल। कैकन लोग हो गेलन घायल। बचाव कार्य है जारी। वैशाली में तेज रफ्तार एगो ट्रक ऑटो में मारल टक्कर, जेकरा में 6 आदमी के है मौत के खबर। केरल के वायनाड में भारी बारिश से भूस्खलन होयल, जेकरा से भारी तबाही के मिली थे सूचना। महिला सभे के साथे साथे ट्रंप पर धीरे धीरे बढ़त बना रहलन है अमेरिकी राष्ट्रपति चुनाव के कमला हैरिस। बांग्लादेश में आज छात्र सभे के हिंसक प्रदर्शन में 150 आदमी के मौत पर राष्ट्रव्यापी शोक सभा के आयोजन कैल गेल है। वेनेजुएला में राष्ट्रपति के चुनाव में लगतरिये तेसर बार निकोलस मादुरो चुनाव जीत गेलन। जगह जगह होयल विरोध प्रदर्शन। आमस के अकौना सीएसपी लुटे आयल दुगो लुटेरा के आदमी सभे धर लेलन। बम्बे बाजार के लक्की ड्रा में मगध कॉलोनी के संजीव के भेटायल पहला पुरस्कार बाइक। मानपुर में 18 घंटा बिजली गुल रहे से किसान सभे कैलन सड़क पर प्रदर्शन। और अब कुछ खेल के समाचार। आज भारत के श्रीलंका के साथे होइत अंतिम टी20 मुकाबला। भारत पलही 2-0 से आगे है। ओलंपिक में भारतीय हॉकी टीम अर्जेंटीना के साथे 1-1 के बराबरी पर खेलल। ओलंपिक पदक तालिका में चीन 9 पदक जीत के सबला अगाड़ी है। जापान के 14 वर्षीय योशिजावा महिला स्ट्रीट स्पर्धा में जीतलन स्वर्ण। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 48 घंटा तक बिहार में बारिश के कोई आसार न है। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।